करा बहनिया के देवर जौन बानू उतनी दूसरा मिजाज के बा। अब जब देखो तब भाई के शरीर के तब तू कहती है छोड़िए ना की तरह बुलाते हैं क्यों मजाक मुझसे करते। दीदी ये जीजा है ना छोटे जीजा मुझे बहुत परेशान करते हैं। तभी डेहरी के कोना में सुडूब जाता है। आ जब सुता तारी नु तो खटियो के नीचवा में जाकर रगड़ता दीदी भूत का भाई भूत तल भूत निकल के फिला। आ जब सुता तो फिर कोई में रगड़ता दीदी उबड़ खबड़ करता। लइकवा हो गई परसदिए न खेब का हम तोहरे खोज में बानी। हाँ जी तुला हमार रिकॉर्ड करके फिर बड़ा हम तालो के रिकॉर्ड करते हैं केकरा केकरा बेटा कब होता। वो दिन हम बड़का कमरांग लेके जाए रंजय सम्राट के सुल्तानी बेटा भइल बा। लड़की लायक यदि दुल्हा मिल जाओ तो कितना खुशी होला। वो लड़की से पूछी काहे कि कोनो भी लड़की बिया वो धन संपत्ति से खुश ना होले। ओकर पति मिल गईले ओकरा मन विचार के अनुसार। काहे कि पत्नी के धन संपत्ति से मतलब नहीं है पत्नी के प्रेम से मतलब बा। जितना भी औरत हमनी के घर में आइल बाड़ी रुपया धन संपत्ति या खेत बाड़ी देख के नहीं आई ऊपर पिया के प्रेम पावे खातिर आइल बानी। ऐसे हर पुरुष से निवेदन बा कृपया अपने धर्म पत्नी को पूजा करें अपने धर्म पत्नी को मान सम्मान दे इज्जत करें प्रेम दे और समय भी दे। क्यों क्यों फैमिली में समय देखला से प्रेम लिहल जाला प्रेम दिहल जाला। एक दिन हफ्ता में अपना बाल बच्चा के संगे मीटिंग करी एक दिन हफ्ता में अपना मेहरारू के संगे मीटिंग करी ताकि सब कोई हंसत के का हो का हाल बात है जी ठीक है बानी बेटा तू लोग का करता रह पापा जी करता नहीं लड़को खुश परिवार खुश। वह लड़कन से ना बोलल जाला तो दुखी तो जाले सन पापा हमार पैसा दे देता रहे लेकिन हमरा से कौन मतलब उ लड़का कहियो सक्सेस ना हुई। ये सब परिवार में समय देवे के चाहिए। तू ध्यान से सुन तारू तू बिया करियो कह दियो पत्नी के पति के प्यार चाहिए संपत्ति ना चाहिए। मेहरारू अगर कोनो रूप में बिया माने कि पलानी में मेहरारू बिया आ पलानी चुवत होके आ साड़ी पहने बिया फाटल आ बेचारी भींजतिया वही गा आ चारपाई तो सटकल बिया हेने चुवता त हेने भागतिया हेने चुवता त हेने भागतिया केनो तसली लगले बिया त केनो कटोरा लगले बिया तब वो दे भीजता आ ओ परिस्थिति में रहुआ जाके खाली कह दे जे का करबू हाथ खाली बा भगवान गरीब बना देले। अच्छा मुखिया जी से कहले बानी एगो इंदिरावास दे देव न तो हमनियों कर रहे के हो जाई। इतना प्रेम के बात सुनी तो सारा दुख दर्द उकर खत्म हो जाई। कही जा रे हमार राजा जी हम भीजत नहीं किनू हम बारखा के मजा लेता न। अरे वह बोली में सती बाजे कर पीरा खत्म आ वह जाके कह दे भीजत तो हम क्या करें यह बतिया खाली कह दी भीजता तो क्या करी चुआता मेरा जहर खाली। इस प्रेम से परिवार में बोले के चाहिए। औरत यदि खाना बनाती है गैस पर पसीना से भीज गई बिया परेशान बिया लड़का हैरान कहले बार से खाना बनाओ जरूरी बा मर्द के खियाओ जरूरी बा और वह जाके वही में प्रेम से कह न दे उठा इतना मेहनत काहे के करता चलो पंखा त आराम कल निकल नहने अब आ हम तारे के चाय बना के ले आओ तनी तब मौगी कह के अरे हमार राजा हमार हारानी छोड़ी अपन परेशानी कार्पोरेटर भाई झूठ बात हो एको गो मरद भइल बाड़े सो घरवा जा तारे सो
सुनता रे अरे कुत्ता ही कौन बोली हरे ऊ कहती है रहू आते कहवे रे अपने धर्म पत्नी को बेइज्जत करना कहाँ का सभ्यता है सुनता रे आ कहीं निकल के कह दे का कहते रे का रे कैसन जम जाई हार्ट अटैक कर जाई मर जेबो हाँ तो कह ना दी कितना तर के नौकर बन के बिया सुनता रे तो कहे का कहता रे जा मारा मारी कर ऐसे मेहरारू से प्रेम करो उतार दो ही काम कर दो एंगा तार बाबूजी एक बेर चल गए अठियाम में झाल बजावे आ खैनी बनावे लगले तो हजाम 8 जामे टूट गए जा करता है के 5 लाठी तार बाबूजी के 2 बोतल पानी चढ़ रोवे देखे गए रहनी कि बहले रहनी जाने गोबर ना फेंको ऐसे औरत के प्रेम देवे के बाप रे हई खाई पी हई गांजा भांग लोग खाता पियता हई खाई पी और रौरा ओकरा के पी जाए ध्यान देवे के रौआ के ऊ मत पी जाओ रौआ ओकरा के पी लेम ना तब पचा ले आ देखी जे जौन करा लोग के पी गई तो कितना लोग मर गई ऐसे के लोग पियल ला वो लोग के ऊ पी गई ऐसे हर चीज के लिमिट बा लिमिट से खाए पिए लिमिट से रहे हर चीज के खैला से मर जाए बेखैले ना मुअल जाए खा के मुअल जाला बेखैले के मुअला खरब खइबा त मर जेबो आ तू ले मानत नहीं कर रोज कहतानी हई खाए लागता त हमर करेजा कापे लागता हेकरा पतल में लात धर के जगह नहीं करो 2 किलो चिवड़ा 2.5 किलो दही आधा किलो चीनी 750 ग्राम तरकारी 1 लीटर पानी जोरी तकर पेट कैसन बा 30 सेकंड लागी घड़ी से मार दी